आउट होते के साथ दे देगा मेरे तै। ठीक। बाइक कै क्यूँ मारै तू? ना मारी। देख। अरे, गुआबत्ती जो के करो सो तम दोनों? भिड़गी, ले मेरी बारी है, दे दे, मैं खेलूंगी। या देख, बालक के बराबर बालक हो रही सै। के है माँ? करवा दिया ना आउट। मेरे तो फालतू स्कोर बना गया यो। नू बता, नहाणा कोनी आज? ना दादी, आज की तो छुट्टी है, दोस्तां गेल खेलण जाऊंगा। तो खेलण तो जागा, नहा तो ले। ना। क्यों? जी कोन्या करदा? कोनी। बेरा सै मन्नै। तू इसके बराबर हो रही सै, बालकां गेली बालक, कम से कम नुहा तो देंदी इसनै। फिर के हो गया, मैं ए कोनी नहाई सूं इब तो। सही है भाई, वे करण और ही बाजेंगे। ले छोटू, खोल इसका। अरे काम घर का नू का नू पड़्या है, बालक ना बणै तू। ए माँ, थोड़ी देर और खेलण दे, बस एक बार ही खेलूंगी। यो चार बाजी ले गया आज। तो फिर क्या हो गया, यो तो बालक सै, तू अपणा आप नै देख नै। मैं खेलूंगी पहला। देख राखी है। मेरी बाजी, आप आउट हो गए। तू आउट हो रहा है, मैं खेलूंगी पहला। मेरे कानी देख, वा तो हो रही सै बावली, तू समझदार बेटा कोन्या मेरा। फिर कितनी बार कही है तेरे तै, मेरा कहणा मान्या कर। ए माँ, तेरा ए तो सारा कहणा मानै है यो। इब आज दिन बिचारे नै एक छुट्टी मिली है, इसनै खेल लेण दे नै। तन्नै बिगाड़ राख्या है, किसे नै सच कही है, भतीजे नै ना भुआ ही बिगाड़्या करै। हाँ ठीक है, फिर के हो गया, मेरा लाडला भतीजा है ना, है ना रे? तो बालते घर का काम भी पड़्या है। तो काम यो करेगा के मैं करूंगी? चाल करवा दूं। हाँ तो फिर वो तो करवाणा ही पड़ेगा ना। ठीक सै, बाद में नहा लेगा। बाद में। मेरा तो जी ए कोनी करता आज नहाण का। तेरा जी तो बेरा ना के करै सै अर के ना करै है। आण दे करण नै आज, उसनै कहूंगी, इसका भी है ना परथाला कर दे। ले, मैं के तेरे पां पै पां धर रही हूँ माँ? दादी, नू बुआ नै छोड़, नू बता, पापा कित जा रहे हैं? बता इब सड़ देसी। तेरा पापा तेरे खातर मम्मी लेण जा रह्या सै। हैं, मेरी नई मम्मी आवेगी? हाँ, तेरी नई मम्मी आवेगी, तेरे लाड लडावेगी, तन्नै स्कूल भी वाए त्यार करया करेगी। फिर तू बचिए, देखिए, थपेड़ा धरया करेगी, स्कूल ना जाओगा तो। ओ बेटे, मेरी नई मम्मी आवेगी, मैं तो अपने दोस्तों नै बताण जाऊंगा। ले बुआ, तू ही खेल ले, मैं ना खेलूं। देख ले। देख के चा चढ़ रहा है। तो चा तो चढ़ेगा, यो पैदा होया था उसे टाइम इसकी माँ जांदी रही, इसनै के बेरा माँ की ममता किसी को ऐसा, माँ किसे के लाड लडाया करै। पर माँ, एक बात का डर लाग्या है। किस बात का? के वा के नहीं इसनै अपना लेगी अक ना अपनावै। बेटा, उम्मीद तो या ही करां सां कि इसनै अपना ले। हर एक माँ का जो प्यार होवै ना, वो प्यार दे इसतै। बाकी वो ऊपर आला जाणै। देख, अपणी तो या ही कोशिश है। करण तो ब्याह तै नाटै भी था, मन्नै जबरदस्ती करी, मैं कहा तू ब्याह कर ले, देख इसनै माँ की जरूरत है। अर फिर जबरदस्ती भी ठीक है, तू कितने दिन बैठी रहेगी अर मैं आड़ै कितने दिन रहूंगी, मन्नै भी अपणा घर बसाणा है जाके। या बात ठीक है, ये तो मन्नै के करना ही पड़ेगा। मैं नू ना कहती माँ, तू सीरियस मत ना लिया कर सारे बातां नै वो। चल फिर। रसोई साफ करूं मैं। ठीक सै भाई, अपणा आप बात कह दे, हर शर्म भी आओ इननै, ब्याह तो करना ही पड़ेगा बावलती। आजा माँ, यो ही मकान आप। मम्मी। प्रिंस? हाँ पापा। माँ? पापा, कौन है यो? आगे बेटा तुम। हाँ, आगे माँ। क्या हो गया? बोलदा कोनी, बताओगा किमे, के है यो? छोरा भाभी। तो मेरे तै क्यों ना बताई? इतना बड़ा छोरा तेरा। बेटा। अरे बात मेरे तै छुपाई क्यां खातर फिर? झूठ बोलनी जरूरी थी? सच्चाई बता देता कि मेरा तो पहले ब्याह हो रहा है, मेरा छोरा भी है। अरे तो ब्याह हो रहा है तो इसका मतलब मेरी लुगाई थोड़ी थी, अरे मन्ने जरूरी ना समझा। तो मेरी लुगाई ऊपर तो पड़ गया। अरे तो जरूरी ना समझा फिर मन्ने बताना, कलेश क्यों कर रही है? ये भी कोई तेरी सौतन थोड़ी है। तो वो तो बीमारी में एक्सपायर हो गई थी। मेरे तै मम्मी मम्मी कहने की कोई जरूरत ना है। आज तो कह दी मेरे तै मम्मी। अरे इसका तो इतना चा चढ़ रहा है भाई, तड़के का पूरी गाल में बताता हांडन लाग रहा है, मेरी मम्मी आवे है, मेरी मम्मी आवे है। और भाभी, तू इसने नू दुदकारे है। बेटा, या बात तो छोड़, नू बता, तन्ने इसतै बताई ना पहला कि तेरा पहला ब्याह हो रहा है, एक बेटा सै तेरे। माँ, मन्ने जरूरी ना समझा बताना, और फिर कुछ याद भी ना रही। वा हुंदी रे, तो याद आंदी रे ने। भाई, जब भाभी होती तो दूसरा ब्याह करण की जरूरत ना पड़े। या तो तेरी गलती है, तन्ने पहला ही खोल कर देनी चाहिए थी कि मेरा एक छोरा भी है। चलो। कदे यार, बस गलती होगी तो मेरे धोरे। गलती कोन्या माँ, गलती है। अगर शुरुआत झूठ तै होगी तो थमने के लागे है, यो रिश्ता लंबा टाइम चालेगा? झूठ की नींव पर धरया गया है यो रिश्ता। बेटा, कोई बात नहीं, छोरे ने बाद में, चल भीतर चल, तू छोरे ने संभाल। भाई, ओ किमे कोनी, मान जागी, गुस्सा ऊं ए कर रही थी। अरे मन्ने ना बेरा था बेबे, मैं साथ में काम करे ऑफिस में और सही है, फिर मैं बस डर गया कदे मैं बता दूं या ब्याह ना करे। तो भाई, एक बार कोशिश तो करता, के बेरा अगली सच सुणे पीछे नू ए कह देवे, अक हाँ, मैं अपना बना कर रखूंगी, ये बिना बात उसके दिमाग में के चलेगा? ना, नू तो सही है यार, हो जाएगा एक दो दिन में दिमाग ठीक हो जाएगा इसका। ठीक सै। और देखी जाएगी। तू नू के मुंह बना रहा है? तेरी नई मम्मी आगी बास, बताओ कोनी के उनते, हैं? यो, बस बेटा, हैं? आ जाओ। बेटा सुनीता, देख, मानू सूं कि मेरे छोरे ने तेरे तै सच्चाई ना बताई, अर उसकी गलती की माफी मैं मांगण लाग रही सूं, पर नू देख नै, छोटा सा बालक सै वो, उसने माँ का प्यार चाहिए और कुछ ना। तो थम के चाहो हो, मैं इब माँ बन जाऊं के? और वो भी और किसे बालक की, क्या खातर? सच बता देते, अगर या इतनी बड़ी बात छुपाई है मेरे तै, तो किस खातर? बेटा, मन्ने ना बेरा था भी करण तेरे तै बताई है या ना बताई है, मन्ने तो इबे बेरा लाग्या है। पर इब तो देख, यो ब्याह हो भी लिया, इस घर में तू आ गई, इब तो अपणा दो घरां की इज्जत जुड़ रही तो है। माँ, मन्ने ना तो थारे तै कोई दिक्कत अर ना इसतै कोई दिक्कत, ना मन्ने कोई घर तै दिक्कत, बस दिक्कत है ना तो इस छोरे तै है। अगर थम चाहो ना कि इस घर में मैं सुख शांति तै रहूं, अड़े रहूं, मैं अपणा घर ना ना जाऊं, तो बस थमने मेरी एक या छोटी सी बात माननी पड़ेगी। के बात बेटा? बात या है माँ, यो छोरा मेरे धोरे नहीं आओगा, खासकर मेरा कमरा में नहीं बड़ेगा यो। जितना थम कहोगे ना, मैं नुए करूंगी। बेटा, ठीक सै, जे तेरी याही मर्जी सै, तो कोई बात ना, मैं कोशिश करूंगी कि तेरे धोरे वो ना आवे। और बाकी देख बेटा, जे आ भी जावे, तो अपना बेटा समझ आ भी जावे नहीं, नहीं आणा चाहिए यो। बेटा, बालक सै वो, मैं तो समझा दूंगी, पर इतना समझदार भी कोन्या। जे समझदार होंदा तो बिल्कुल भी ना आवा। गलती तै, भूल चूक तै आ भी जाए बालक, तो उसने दुत्कारिए ना, अपना बेटा समझ के लाड कर लिए उसके। मन्ने जो बात थी ना, वा दी बता। अगर थम चाहो हो तो इस घर में रह लूं, और नहीं चाहो तो मैं चली जाऊंगी, कोई दिक्कत कोन्या। बेटा। मन्ने ना रहना। और वो भी म्हारा रिश्ता तो झूठ के साथ होया ना। अगर कोई बात ही पहली बता देते, वो तो बाद में मेरा फैसला था, अक मन्ने इसका गैल ब्याह करना था कि नहीं करना था। बेटा। झूठ भी क्या खातर बोली फिर? देख। क्या खातर छुपाण लाग रहे हो? इसका मतलब बहुत बड़ा राज है, कोई ना कोई तो बात है। वा मरी ना होगी, थमने मार दी होगी। कल उसके गैल जो होया है, मेरे गैल थमने कर दिया तो और। बेटा, जिसा तू सोचण लाग रही है ना, ऐसा कुछ कोन्या। तेरा भाई तै सब किमे बता राख्या था, इब हमने ना बेरा, तेरा भाई। मेरा भाई तै कुछ मत कहो, मेरा भाई मेरे तै कुछ नहीं छुपाता। अगर इतनी बड़ी बात उसने भी मेरे खातर छुपाई है, तो फिर वाए बात है। बेटा, अगर तन्ने मेरे पे विश्वास ना हुआ ना, तो एक बारी फोन करके तेरे भाई से पूछ लिए। पर थमने दोनों माँ बेटा ने विश्वासघात कर दिया ना। मैं के कहूँ, अपने भाई ते एक बार फोन करके पूछ लिए जाए, वो बता देगा सारी सच्चाई। हमने किमे ना छुपाया, इब दो घरां की इज्जत तेरे ते जुड़ रही सै बेटा। तो इज्जत तो मैं डाटण लाग रही हूँ ना, कौन सी मैं खिंडाण लाग रही हूँ? बस ये छोटी सी बात है, मन्ने यो छोरा कोनी पसंद तो कोनी। इब ये थोड़ी ना कि मैं घर ना आते, बस ये आज मेरा ब्याह होया है, बस हाँ लोग बाग नू कहूंगी, यो तेरा बेटा है। मैं क्यों बनूं किसे औलाद की माँ? चल, ठीक सै बेटा, तेरी मर्जी है, तेरी सोच है, जिसा तू सोच। इसका मतलब तो थम बहू ना ल्याए, थम नौकरानी ल्याए हो। ना, ना बेटा। है ना, मैं घर का काम करूंगी, थारे बालक ने संभालूंगी। ना, ऐसा कुछ कोन्या। मेरे पोता ने संभालण खातर मैं ही बहुत सूं, उसकी बुआ सै, हम कर लेंगे उसका काम। आज बैठे हो तो हम काल कोन्या, काल थारे किमे हो गया फिर, ये तो मेरे सार हो गया ना, मन्ने ही पालना पड़ेगा। ना बेटा। और बड्डा होके वाई बात लात मार देगा, कौन सा मेरा खून है, कौन सा मेरा बेटा सगा जो मेरी सोचेगा। आज के टाइम में तो अपनी भी औलाद अपनी कोन्या, तो यो तो फिर भी बिराना है। ठीक सै, कोई बात नहीं, तू इब छो में ना आवे, मैं तेरे खातर चाय बनवा के भेजू हूँ, हैं? कोई ना, कोई ना, वो तेरे कमरे में। खा ले बेटा। क्या था? के बात हुई? हैं? सोची कि मम्मी आ रही है नहीं, तो मैं लाड लगाऊंगी। मैंने सोची थी कि मम्मी छो में आवेगी। तो बेटा कोई नहीं, तेरी मम्मी नई नई आई है ना, जा मारी गुस्सा होगी थी। अर लाड भी लड़ाओगी, तन्ने नुहाओगी, तन्ने स्कूल में तैयार करके भेजा करेगी, हैं? तेरी मम्मी धोरै चला जाइए तू। फिर मम्मी छो में आवेगी और मारेगी। कोनी मारे इस बार, हैं? ठीक सै? ले जी। रो ना तो तू बता, हैं? के बात होगी? कोनी मारे इस बार, हैं? मैं समझा दूंगा। अर फिर चल्या जी तू। तू राजी तो है ना, तेरी मम्मी आ गई? है ना? हाँ, बस तो फिर। ठीक? ये खा लेगा? हैं? ले खा ले बेटा। ये तेरी मम्मी खुआया करेगी इतना नू, हैं? ठीक है, चल, और कुछ खाओगा तू? चल, आपां बाजार चल लांगे, हैं? और कुछ बढ़िया चीज, पिज्जा लेके आऊंगा। तेरी मम्मी ने पसंद है पिज्जा। और फिर दोनों थाम खाइयो, तू और तेरी मम्मी खाइयो, तेरी मम्मी राजी हो जाएगी, है ना? चल तो भाई, चल। पहले थोड़ा स्माइल कर मुंह पे। हाँ, ये खुश है ना? चल रही। अरे राम। माँ। हाँ भाई। के सोचा है बैठी बैठी? मैं नू सोचू थी, एक गां बांध लिया, देखो और के सुथरी रही। सोचदी रही है तू। तन्ने नू बेरा पड़ोस में के हो लिया? के हो गया? के हो लिया? वो करण दूसरी बहू लिया आया। हैं? हाँ। बावला हो रहा सै के? बावला हो रहा सै। मेरा एक भी कोनी होंदा। अरे वो दो दो ब्याह करा गया। चाला की बात होगी भाई, कुआरा छोरा बैठा, एक टांगे तो ठीक कोनी, और टांग के खाण न देगी, 20 किल्ला का मालिक सै। या सारी कमी माँ तेरी सै, नहीं कि मेरा के ब्याह कोनी होगा, तू कोशिश करा तो। भाई कोई ना, ईब कोनी जुत्ती पहरूं पैर में, ईब तो मैं 10 दिन में ब्याह कर दूंगी तेरा। कहण की सै तू, रोज नू कही जागी कर दूंगी, कर दूंगी। कदे गई सब घर तै बाहर लिकड़ी सै, किसे नै कहण खातर? भाई मन्ने तो नू शर्म आवे थी, नू कह्या करें, छोरी हो ना, तो बटेऊ देखण चली जा। अच्छा। अच्छा, छोरा खातर बहू देखण क्यूकर जा, नाक कटे सै? किमे नाक कोनी कटे, इब रस आता तो रोटी पाणी पड़ा जिद कोनी दिखा कितने? दिखगी भाई, अर देख किसी लुगाई सै गंठा सी, पाप भी कोनी पाड़ी, अर मेरी सारी बूझ जा ठग के न। तू ही बावली सै माँ, जो सारा घर की बात बता दे सै, वो तेरा हवा भी कोनी लागण दी। ठीक है बेटा, बावली तो कोनी थी, फिर बना दी उस बरगी ने। अरे देख ले माँ, 4 दिन हो गए, जे घर ना आई हो तो पहली रोज पिड्डा तोड़या कर दी अपना। पिड्डा पिड्डा कोनी, नू कहंदी दूध में पत्ती गेर के ल्या, चा पी के जांगी। और कर ले सेवा, तेरी जात भी कोनी पूछी। कोई बात कोनी, मन्ने भी जो दोबारा रांडा नहीं करवाया ना उसका छोरा, तो बिमला कह दे है, अर या गई मैं। मेरा भी माँ आग लाग रही सै। हाँ। मैं तो रांडा बैठा सूं, अर वो दो दो बार ले आया। आग? अरे मेरा तो अंगारे बरसैं सै, तन्ने जब का बताया सै। माँ किमे कर दे। करूंगी। तो मन्ने किमे टक्कर मार के मरना पड़ेगा उरे। अरे तू देख तो मेरा झटका, जब उल्टी है छोरी उनका घर ना नहीं बाड़ी तो। माँ ऐसा काम कर दे ना, उसकी बाज जा और मेरा आ जा। हाँ। इसा टक्कर चला कोई। इसा चलाऊंगी और या ल्यावां। हाँ। फिर बने बात तो। ये तो बन गया। हाँ, ठीक है। पड़ोस की पड़ोस में रह गई, बात बने भी कोनी। के आंट सै, बहू का फूंक मार आऊंगी, के बात सै तू। कर किमे तो तू। हाँ, 20 किल्ले हैं और सारा सब किमे तेरा सै, मेरा एक बेटा सै। करे, उस बहू ने लालच दे किमे तू। लालच में आ सके सै वा। अरे दारू पीवै सै या तो भाई बेवड़ा पड़्या। ये करेगा। बका दूंगी, दारू भी पीवै सै या तो। अरे म्हारी सही नवा बहू। आमदनी क्या की सै? आमदनी कोनी यार, हाँ, बहू म्हारी सही, या बात और कह दे। या नू कहूंगी, म्हारी सै बावली बेटी, वा अपना गई किते ना मरी, इन्ने गला घोट के मारी सै। सही कह सै। हाँ। यो छोरा रहा सबूत, इस छोरे पे खुआ दिए तू। हाँ, छोरा ने भी लोभ दे दी, टॉफी टाफी खुआ के, और इस पे भी झूठ बुलवा दिए। कंघी कर दो मेरी। क्यों, तेरी नौकर लाग रही हूँ मैं? मैं तो आपका बेटा हूँ। आज तो कह दिया, आइंदा नहीं कह देगा बेटा हूँ। ये हाथ दे रखे भगवान ने, बाह ले, नहीं तेरा बाप पे बुआ ले। जो साहब है, मेरा काम करिए, मेरा काम करिए, अड़ा नौकरानी हूँ तेरी। अरे कब्र कर रखी, मेरे धोरै मत आया कर तू, हैं? कितनी बार समझाऊं तने? वो कबीला सा, आज के बाद मम्मी नहीं कह देगा, बता दी है कि अपनी दादी पर करवा ले कर, तेरी बुआ रही अड़े। भाभी, बालक सै यो तो, के बोलण लाग रही है? और स्कूल खातर बाले तो बुआवे है, और तन्ने 2 मिनट लग गए इसके बाला में कंघी मार देने। मैं क्यों मार दी उसके बाला में कंघी? तू रही रे, आज तै पहली भी तो करया कर दे, तो मेरे गैल क्यों पंगे लेण लाग रहे हो? पंगे ना लेते, चाह है छोरे ने, एज है तेरा, अब मेरी मम्मी पे काम करवाऊंगा। तो अगर तने इससे प्यार ना करना, कोई बात ना, पर कम तै कम छोरे का नू दिल तो ना तोड़े। मैं कितनी बार समझाऊं थमने, मन्ने इस छोरे तै ना नफरत हो गई है, यो मन्ने दिखै है ना, मन्ने दुश्मन दिखाई दे है। कल फिर नू मत कह दियो कि म्हारे छोरे गैल के कर दिया। भाभी, बाळक तो भगवान का रूप होया करे, अर तन्ने इसमें दुश्मन खुद का बाळक होया करे, खुद का बाळक। मेरा बाळक ना है ना, तो मैं ऐर गैर ने किसका बाळक समझ लूंगी? तो तेरे धणी का तो बाळक होगा यो, वो तो पाछे तै ना लेकर आ रहा, खून तो उसे का है। तो उसका है, उस पर करवा लेगा, उसे का बेटा है ना, मेरा तो ना है ना, मेरी कोख तै पैदा तो नहीं हो रहा ना यो। कोई बात ना, जो माँ एक बाळक की ममता नहीं समझ सकती, वो अपने बाळक ने मेरा बाळक होगा ना, तो मैं अपना आप जगा लूंगी अपनी ममता, और मैं समझूंगी अपना बाळक ने। और कोई बात नू तो दुनिया हांडै फुटपाथ पर, मैं किसे ने भी बेटा बना लूंगी के जाके ने। बात आड़े किसे की भी कोनी, यो परिवार तेरा है, ना तो मेरा अर ना माँ का। निशा, सब कुछ तेरे मन्ने माँ तै ना आई ना उस दिन कह दी थी, अगर इस घर में मन्ने राखना चाहो ना, तो फिर एक ही शर्त है, यो छोरा मेरे धोरै नहीं आणा चाहिए। पर बार बार मैं क्यों भेज्या करूँ इसने मेरे धोरै? यो तेरे धोरै सिर्फ नू आवे है कि तेरे भीतर माँ की ममता जाग जा। आज नी, काल नी, परसों नी, महीने पाछे के एक साल पीछे तू इसने नू समझ ले, हाँ यो मेरा ए खून है, मेरा बेटा है, कदे तो अपनावेगी इसने। या थारा बहुत बड़ी भूल है। थारा यो सपना कदे सच ना होवे कि इस छोरे ने मैं अपना बेटा समझूंगी। हाँ तो नू दुत्कारा भी मत ना कर इसने फेर, अगर प्यार से नहीं बोल सकती तो। यो उरे बैठा के करण लग रहा है? स्कूल तै आके बताई भी ना। प्रिंस! हाँ दादी। क्या बात, रोया क्यों है? मम्मी ने धमका दिया। बस इतनी सी बात, मैं कोनी धमकांदी तने, हैं? मन्ने तेरे तै के कही थी, नई मम्मी आवेगी, कदे लाड भी करेगी, कदे धमकावेगी, उसका बुरा नहीं मान्या करे। देख, तेरा बाबू इतना बड्डा हो रहा सै, मैं उसके कान इब भी खींच दूं हूँ पकड़ के, इब भी धमका दूं हूँ। अरे फिर नू बता, क्या खातर धमकाया? किमे काम की कही तने मम्मी तै? देख, किमे काम हो ना, तेरी बुआ है, मैं हूँ, तेरा पापा है, किसे ने भी कह दिया कर, ठीक सै? इबे बेटा, मम्मी नई नई है ना, तो उसने बेरा कोन्या किसे बात का, ठीक है? जिब वा सारा किमे समझ जाएगी, जिब मेरे बेटे के देखिए इतने लाड लडावेगी, तो तू खुद परेशान हो जाएगा। नू कहेगा, छोड़ दे ना मम्मी, मैं खेलण जाऊं हूँ। नू उदास नहीं होया करते। अच्छा बच्चा कोन्या तू? नू बता, तेरे दोस्तां ने के के बताई तने? मेरी नई मम्मी आवेगी, मेरे लाड लड़ावेगी। अच्छा, फिर तेरे दोस्त के बोले? वो तो फिर चिढ़ गए होंगे, है ना, कि फिर इसकी तो नई मम्मी आवेगी, म्हारे तो भाई पुरानी मम्मी है, है ना? तो देख फिर, देख स्कूल में जाके ना नू नहीं कहना कि मम्मी ने धमकाया मेरे तै। कोई पूछे ना, तेरे दोस्त हैं और भी बच्चे हुए हैं, तो उन तै नू कहनी है, मेरी मम्मी तो मेरे बहुत घणे लाड लडावे है, ठीक है ना? नू कह दिया कर, जी मन्ने चॉकलेट भी दे है, खाण खातर सांझ ने जाऊं हूँ तो मैगी बना के देवे है। देख बेटा, समझदार बन के रहोगा ना, मेरा समझदार बेटा सै। हर देख लाड लडाना, मैं के कमी छोड़ू हूँ? आज तक भी तो तेरे लाड लडाए हैं, तेरा सारा काम मैं करया करदी ना। तो नई मम्मी ने काम करना कोनी आता, मेरे तै कह दिया कर। इब नू बता, के खाओगा? कुछ ना। क्यों? स्कूल का आ गया तू अर उरा आके बैठ गया, मेरे तै बोल्या भी ना। भूख कोनी लगती? ये चूहा कोनी कूदते इसमें? ये तो हंस के दिखा दे, हैं? इसमें चूहा ना कूदते तेरे? कूदे है ना? के खाओगा बता? मैगी। मैगी? बेटा, रोज रोज की मैगी नहीं खानी चाहिए। और किमे बता, के बनाऊं? पास्ता। बेरा था मने, या मैगी या पास्ता। ठीक सै, चल, मेरे बेटे ने पास्ता ही बना के खुआऊंगी, आजा। और उदास ना होए, अगर तू उदास हो जाए ना तो मेरी भी जान निकल जाए तेरे गेली गेली। ले जूते तो काढ दे, इसा सुथरा कर राख्या बहू ने, जी करा जीभ तो चाट ले। बता, आए कित गई है संतोष है? राम राम ताई जी। राम राम बेटी, राम राम। ए, देख्या, आज जूते जाते पहर लिया कर जाड्डा में। बस वो काम लाग रही थी दीदी। आला है के सिर? ना ताई जी, सूख गया तो। माँ तो कोनी, माँ तो बाहर ही जा रही है। कोई ना, जाई रहण दे, खांदी होगी किते धक्के, चुगली फोड़दी होगी लुगाइयां में। काम के सही इसने, काम का हाथ ना लगाओ, या काम तो बच्या करे। ना ताई, माँ तो बहुत काम करे है, मन्ने तो एक आधा ही काम करण दे और सारा काम जीजी और माँ दोनों करे हैं। एक काम की तो छोड़, डाड़ में जाओ कौन। ये न्यू तो बता, तेरे घर क्यां ने कुकर फोड़े तेरे? बावली बेटी, एक बहू तो इन्नै पहला मार राखी गळ घोट की। गळा घोट के ताई, के कहण लाग रहे हो तम? ठीक कहूँ, गळ में घेटी में गूंठा दे के मारी थी इसने सांड से ने। के ला रही है तू इस करण ने? दोनों माँ बेटियां ने मार दी। ताई, इसी तो कोई बात कोनी, मेरे आगे तो नू कहूँ थी कि बीमार थी, बीमार होके मरी है। बीमार क्यां ने, जेल में रह के आया सै बावली, अगल्यां ने केस कर दिया था, दोनों माँ बेटे भीतर करा दी थी। किसी बात करा है? तम झूठ तो ना बोलण लाग रहे हो? झूठ कोनी, जमा सच्ची कहूँ, पर एक छोरा गेल। हैं? तन्नै यो ए पाया, बावली बेटी, सोना बरगी काया ले रही, पढ़ी लिखी, किते सुथरे घर में जावै। ना ताई, परिवार में तो कोई कमी कोना, पर थम जो बात बताण लाग रहे हो ना, या बात तो मन्नै झूठी लागै है, इसी तो कोई बात कोनी, अर इसा तो है भी कोना करण, अर माँ भी सूधी है बेचारी, कुछ ना कहती। बात करे है, दारू पीवे, सट्टे लगावे। ना ताई, सारा बेरा तो ना पीता। ए, सारा बेरा पाट जागा 2 दिन में बावली बेटी, इबे तो दाबा छीती कर राखी सै। हाँ, पर बात एक या है कि छोरे की अगर रुपये रापे दे के ब्याह के ल्याई है। ना ताई, हम एक के ऑफिस में काम करां थे दोनों जने। बावली बेटी, चल ले देख लिए, मैं तो तन्नै नुए बताऊं हूँ, इसा बढ़िया घर बता दूंगी, राज रजेगी, अर घर क्यों बता दूं, मेरे 20 किल्ले सै, अर कोई बरतनिया कोनी, इकलौता छोरा सै। बस के होया था, एक्सीडेंट होया था, अर बुखार हो गया, टांग में थोड़ा सा बायता सा आ गया, माड़ा सा लचका सै, इसा सुथरा मूरत बरगा। पर बिमला, तै कद आई बेबे? ए बेबे, इबे आई थी, बहू तै बतलाऊं थी के कुछ ले आई। अच्छा। हाँ, तेरे घर के राजी सै के? किमे चा पाणी बनाया सै के नहीं? ए, चा के बुझण लाग रही कद की, ताई जी चा पी ले। मैं न तन्नै बेरा शुगर की मरीज हूँ, चा भावै सै। कोई बात ना, थोड़ी सी पी लिए, फीकी बना देगी। जा बेटा, चा बना ले तू अपना। ए बेबे, हाँ, हाँ। ये तो बालाजी महाराज ठूठ गया, बहुत सुथरी बहू आई सै। हाँ, बहुत सुथरी सै, सुथरीपण में कोई कमी कोन्या। ठीक है। जरूर है ना, पिछले जन्म में मन्नै कोई अच्छे कर्म कर राखे थे। हाँ। पुण्य करे होंगे धाप धाप के, तो इस जन्म में देख ले, चांद बरगी बहू आ रही सै। ए बेबे, नू कहा करै, थाली फूट के बेला मिल्या करै। ए, बेला के तो पूरा कलसा मिल गया तन्नै। और के बात, तन्नै जलन तो ना हुआ सै? ना बेबे, जलन कोनी होंदी, मन्नै क्यों होगी जलन? तू बता। बेटा? ना, बनाऊं चा। हाँ, जा। जलन क्यां तै होगी मन्नै? के बेरा, नू सोचदी हो के ले। ना, ये मेरे बेटा का बोहड़ के घर बस्या सै, मैं तो राजी सूं। हाँ। हाँ। देख बेबे, तन्नै बेरा तो सही, छोरा था वो छोटा, तो नू सोची, उसनै माँ का प्यार मिल जाएगा। और हमनै तो के जरूरत थी। अरे करण तो म्हारा नाटै था, वो बोले, मन्नै ना करवाणा पर ठाला, मेरे छोरे के सहारे जिंदगी काट लूंगा। और पोता होण का आशीर्वाद बेबे के देऊं, पोता पहले ही रह्या। ना, ना, फिर भी दे देंदी आशीर्वाद। ए, और कोन चाहिए तन्नै, कोनी बेरा? क्यां तै कोन्या चाहिए? पोता सै, एक पोती हो जे, मैं तो बाट देखण लाग रही सूं। हाँ, ठीक है। हाँ, जोड़ी बन जाएगी। ले हो जाएगा। हाँ। ए, म्हारे छोरे का तो काल भी रिश्ता आ रहा था, लिया है कोनी मन्नै तो। क्यां तै? ना, ये काली पड़ी थी, गाड्डी दे थे। बेबे, गोरे का अर काले का किमे ना धरया, माणस में गुण होणे चाहिए, संस्कार होणे चाहिए। ना बेबे, कुणबा में रळदी ल्याऊं। दूध बरगी धोली ले आओगी, इज्जत करे ना तेरी ढिल्ले की भी, तन्नै जात भी ना पूछे तेरी, फिर के करेगी? या किसे का माथा पर ना लिख राखी इज्जत। इतने काल आई सै, करवा ली इज्जत 1 मिनट में, आगे बेरा पाटेगा वो तो। ना, ना, मेरे बहू बरगी बहू कोन्या आ रही किसे के भी। न्यू तो के बेरा है बेबे। बेरा ही सै। अर तू इतने छो में ना रह्या कर, सारी हाण बस धोली देख के ल्याऊं, नू देख के ल्याऊं, नू देख ले ना, छोरे का ब्याह हो जाएगा। हाँ, ए बहू तो वा भी तेरी पहला आली भी बढ़िया थी, फिर वा क्यों मर गई? तन्नै के बेरा कोन्या? ना, कौन सो? बीमार ना थी वा? हाँ, ले वा तो थी ए। फिर? ठीक बात। पूरा गाम नै बेरा सै, अर तै भी तो धोरै थी, तन्नै भी सारी बात का बेरा। बस बेबे, आगी उसकी, मन्नै तो बेरा है सारी बात, जाए मारी करूँ थी। हाँ, चलो, कोई ना ले। और बढ़िया सूट ले आई होगी तेरा तो। हाँ, सूट साट बढ़िया। अर मन्नै कौन से सूट लेणे चढ़ा, मैं तो नू चाहूँ सूं, बस अपणे मियाँ बीबी राजी रहो और उस छोरे नै राजी रखो। न्यू आगी के किमे दे के ले आए थोड़े। जो भी आवै ना, इस घर में नई बात बता के जावै है। अरे इनकी बात तो सच्ची लागै है ना, क्योंकि सबसे बड़ी झूठ तो इन्हें बोल रखी है छोरा आली, तो ये बात तो सच्ची हो सकती है। आज आ जाण दे, के तो ये नहीं इस घर में, या फिर मैं ही हूँ। बस तोड़े करना हमने किसी बात का। ये तो ऐसा कराई तो उठा दे बस। के बात? क्यां तै गुस्सा हो रही है? क्यां तै गुस्सा हो रही हूँ? इब या बात बतानी भी पड़ेगी के थारे तै? एक पहली किताब में लिख दूं के, अक या बात नू है, या बात नू है। सारी बात खोल खोल के बतानी पड़ेगी थारे तै। किताबां की ना बूझता मैं, जो आज पेज खोल रही है ना, वो उसकी बता दे। के सिलेबस है तेरा आज? कुकर मूड खराब हो रहा है तेरा। पूछना चाहवा ना। बता दे फिर। तो साची साची बता दिए, अगर झूठ बोले ना तो या देख ले, के तो इस घर में तू नहीं, के फिर मैं नहीं। दोनों ही रवांगे, बात बता दे। वा जो पहले लुगाई थी, बीमार होके मरी थी वा। हाँ। झूठ बोलण लाग रहा है, क्योंकि जो भी इस घर में आवै ना, या बात बता के जाण लाग रहा है, अक वा बहू तो हमने मारी है। सच्चाई नहीं है बात। मेडिकल के कागज दिखा दूं? मेडिकल के कागज तो फिर झूठे भी बन सके है, जरूरी ना है कि वो सच्चे हों। बावली है के? मैं क्या हाँ, बावली तो सूं ही मैं, बावली जब तो इस घर में खड़ी हूँ, जब तेरे गैल आगी मैं। अगर स्याणी होती तो सारी पूछताछ करके फिर इस झुंड में बड़ती मैं, पागल बना दी मैं। न्यू बता ना, मैं अपना घर अपना आप उजाड़ूंगा के? अरे मेरा छोरा रहा, अर जब ना मरती तो मैं दोबारा दूसरा ब्याह भी क्या खातर करता मैं? तो मेरा का या ही बोली, या ही ना बताई, तो या भी झूठे है, या झूठ को रहे, सच्चाई वे। जो आदमी तेरे तै कह के जा ना, उससे मेरी बात करवा दिए एक बार। जब वो मेरी अखा में आँख मिला के बात कह गया ना या, तो मैं मान लूंगा। सबने थारे आगे लेके आऊं मैं। तो लेके आओगी? और झूठे प्रूफ तो बांट के आऊंगी मैं। ल्यो भी म्हारे घर ना के आइयो और फिर सच्चाई बता के जाइयो इनती। ये बेरा मेरे तो सच्चाई बताने की कोई जरूरत ना है, क्योंकि मन्ने थारा बेरा लग गया कि थम माँ बेटे किसे हो। अरे म्हारे एक नंबर के झूठे हो थम, धोखेबाज। अरे हम तो दोनों ठीक सां माँ बेटे, पर ये बाहर के है ना, उनके जलन माच रही है, कहीं घर में बहू कुकर आगी, हैं? पहला वा आई थी, उसके लिए मेरी माँ के नुए पाड़ तुवाड़े करवाए थे, अरे तेरे के लिए भी वही बात, लेकिन उस लुगाई ने ना मरणा मरगी, लेकिन एक बात नहीं मानी, और तू पहले झटके मानने लग गई। हद कर रही है। मानना तो बातें कर रहे हो थम। चल, झूठ तो शुरुआत हो रही है, तो के बेरा के के उघाड़ उघड़ेंगे थारे। इब तो 2-3 दिन होए मन्ने आई ने। एक बात बताऊं, तेरे सासू भी हैं, तेरा घरआला भी है। घरआला तो अपनी लुगाई बन के रहे और माँ आगे बेटी बन के रहे। मैं लोग ना बन रही, मैं लुगाई बन रही हूँ, और लुगाई बन के ही पूछना चाहूँ, अब सच्चाई क्या है, या तो इब्बे बता दो। सच्चाई बता दी मन्ने, और कुछ ना है बात। अरे एक बात बताऊं तेरे तै मैं, वो छोरे ने रुआ ना कर, वो तो तू ना आई थी जब भी खुश था, हैं, और वो तो कितना राजी हो रहा था। अरे अपनी मैं चली जाऊंगी, मैं अपना बैग पैक करके चली जाऊंगी, अपने छोरे ने खुश रख लिए। मैं भागवान न्यू कोनी कहंदा तू चली जा, पर देख थोड़ा सा नहीं तो देश का है। अरे बगैर माँ का बेटा है। तो दिखावा मेरा बस का कोना, दिखावा कोना करना चाहती। अब मेरे पर दिखावा कोना होता। फिर मेरी मोह ममता कोना पड़ती इस छोरे में, मन्ने दुश्मन दिखाई दे है बस यो। थोड़ी बहुत मोह ममता तेरे में भी होगी, और तन्ने भी बालक खिलाए होंगे, देख लिया कर उस कानी भी। हाँ, या बात सही कहण लाग रहा है, बालक खिलाए हैं मन्ने, चाचे ताऊआं के भी खिलाए हैं, छोटे थे जो मेरे तै। अरे मेरा भतीजा भी हो रहा है, वो भी मन्ने खिलाया था, पर इस बालक में उन बालकां में रात दिन का फर्क है। यो मेरे सौतन का है, ठीक है। और जो मोह ममता की बात रही, तो जो मेरे कोख से पैदा होगा ना, उसमें दिखाऊंगी मोह ममता, नहीं कि इसमें। किसी बात करे है? अरे बालक सै वो, और सौतन कौन सी तेरे धोरै सै, वा तो जा ली। हद कर रही है ना भाई, सही है कहा रे, मन्ने पंगा मोल ले लिया, ब्याह कोनी हो।